मम्मी मम्मी का बेटा? खाना लेके आवा, भूख लगल बा। अच्छा अच्छा अच्छा, बैठा बैठा, अबे लावा तनी। ला बबुआ, है ला, खा ला। का भइल बबुआ, ठीक बाड़ा ना तू? कपार दुखाता था। रुका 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 रुका, ए भगवान, उहु ना पता ना कहाँ। ए जी सुना तानी, सुबह सुबह पता ना। ए जी सुना तानी, ए भगवान। अरे काहे इतना बेचैन भइल बारू? का भइल बा? सब ठीक बा ना? कोनो दिक्कत परेशानी? अरे चली के देखी ना बबुआ के का तो हो गई। बोला था हमके बहुत कपार दुखाता, हमके तो दिमागे नहीं खे काम करत। चली ना अब जल्दी। हे भगवान, एगो तो जुग जमाना ऐसा ही खराब हो गइल बा। ओकरा बाद हमरा बेटा के ही का हो? का भइल बा? का कइलो खइलो? हाँ भी अगले सा कहता माई हमके खाना दे, अभी तुरंत खाना देनी है। कहा था कपार दुखाता। ओहो, एकरा के डॉक्टर लगे ले चले के पड़ी, जल्दी चला। डॉक्टर साहब देखी ना, हमरा बेटा के खाना कुछ बा। जब से आई ना तो घर में खाना खा के। हाँ डॉक्टर साहब देखी ना, हमार बबुआ की तबीयत खराब बा, बहुत तेज बुखार बा। एकरा चलते आप कुछ ले ली, हमार धन दौलत सब कुछ ले ली, लेकिन हमार लाल के बचा ली, कहे कि हमारे इकलौता बेटा बा। डॉक्टर साहब का भइल डॉक्टर साहब? और बेटा के कुछ बताई ना डॉक्टर साहब। सॉरी, मैं आपके बच्चे को नहीं बचा पाया क्योंकि वो कोरोना पॉजिटिव था। ना डॉक्टर साहब, ऐसे ना बोलिए, ऐसे ना बोलिए हमारे बाबू के बारे में। डॉक्टर साहब हम क्या करें? कैसे जियब हम लाल के बिना, कैसे जियब हम लाल के बिना, जान ले लिहलस कोरोना हो। धन संपत्ति कुछ काम न आइल, धन संपत्ति काम न आइल, सब छोड़ी गईले हमर सोना हो। जान ले लिहलस कोरोना हो। अखिया के तारा टूटल, सब कुछ पल भर में छूटल, होई गइल हमर आंगन सुनसान हो। किस्मत हमरे से रूठल, काहे साथ बाबू के छूटल, अब अपनो लोग भइले वीरान हो। नेता विधायक कुछो काम न आइल, नेता विधायक कुछो काम न आइल, के गईले गुदिया हमर सोना हो। जान ले लिहलस कोरोना हो।
कैसना गइल समैया कुछ सूझे ना पैया। अब पानी अब तो सब कुछ बेचात बा। नहीं खेला समझ में आवे, नहीं कुछ मन के भावे। बोल नौनित सोनू ठीक होई कहिया। जिंदगी के घड़ी कब बंद होई जाई। जिंदगी के घड़ी कब बंद होई जाई। रोई बैठी सबे कोना कोना हो। जान ले लिहलस